लक्की रई। कोड़े रई हुरमी कत्था गुट्ठी। बस निकिर जरा सा ओन्टा एंगा गे बस ई तेंगो चुरकी एंगा गे कहने कत्था मेंदरा लक्की रई की मला बस। इदे बग्गे निकिर एन्ने नचा, होले एन हेरो नू हाँ एंगा सेटिंग कोड़े रई। एन निश्चित मनो कालोन। निकिर एरा लक्कन बस हनी नना चाही। हाँ, ओन्टा कत्था बओन, आ गूटी बादन मेंदरी कल निकिर गे एंगा कत्था मेंदरा हेलरो, होले बस कंफर्म ननके चिके एंगा गे। एरा होरमा मेन्नर के एंगा ती कि एंगन हनी जोड़ा, लाइव क्लास नू जोड़ा। तो ई तो हुरमी ओपन रई, पहें एन्ने लेखा एंगा ती मना ओंगे ते नोटिफिकेशन चिअदन दी। अरा एंगा हुरमी ती प्रयास मनी कि एन 9 बजे ती ओरे ननोन दरा, फिर 9:30 बजे लेखा एन्ने लेखा ओरे ननोन। एका को उल्ला एका एन्ने लेखा मनी कि नेटवर्क मला मनी, मखले इसन हनी लाइन मला मनी, होले नना पोल्दन एन। एन्ने लेखा कत्था हूँ मनी। पहें मेंदरा लक्की रई निकिर गे होले जरा सा बस कमेंट नना चाही कि हाँ मेंदरा लक्की रई, ई बग्गे बस टाइप नना तइया चाही। होले एन अख़ोन कालोन कि हाँ हुरमी कोड़े कोड़े रई। जरा सा निकिर टाइप नना चाही, मैसेज नना चाही कि हाँ एंगा मेंदरा लक्की रई। होले एंगा हूँ कंफर्म मनो कालोन एन। तो इया नू जब भी इदिन सब्सक्राइब नंदर, एका बारी नू सब्सक्राइब नंदर, नोटिफिकेशन नू ओ लग्गी सर पूनम खलको बआ लक्की रई, जरा सा हनी मैसेज नना चाही कि हाँ एंगा कत्था मेंदरा लक्की रई, बस इदिन बग्गे। होले एन एरोन लोहन कि हाँ ठीक रई एंगा हुरमी ची एन कंफर्म मनो कालोन। जरा सा हनी निकिर हूँ कमेंट नना चाही कि हाँ मेंदरा लक्की रई। ऑनलाइन ढेर बग्गे एथरा लक्कनर, होरमर निकिर हूँ बस कमेंट नना चाही, होरमर बाचे कि हाँ मेंदरा लक्की रई एंगा कत्था। होले एन पुना खीरी इन्ना ता, इन्ना माखा ता खीरी जे रई, अदिन एन ओरे ननोन एन। लगे ढेर बग्गे आलर रअनर, बस निकिर हूँ कमेंट नना। आप लोगों को मेरी आवाज़ अगर सुनाई दे रही है तो प्लीज़ ज़रा सा कमेंट करके कह दें कि हाँ, आवाज़ आ रही है, ताकि हम ये कंफर्म हो जाएं कि हाँ, मेरा जो सेटिंग है वो सही है। प्लीज़ ज़रा सा कमेंट कर दें कि मेरी आवाज़ आ रही है। प्लीज़ ज़रा सा कमेंट कर दीजिए, कोई भी कमेंट कर दीजिए। बहुत ऑनलाइन दिख रहे हैं लेकिन अभी कमेंट कहीं से नहीं आ रहा है। देखिए, ओ लग्गी बआ लक्की रई पूनम। अरे, आवाज़ आ रहा है, आवाज़ क्लियर है। ठीक, ठीक। मेंदरा लक्की रई, कोड़े, कोड़े। लगे अन्तिन ओरे नंदन एन कत्था बागी। हुरमी ती मुन्द एन इदिन बग्गे बओन, नेकिर हूँ मेना लक्कन तो इदिन बग्गे बओन कि एंग्है लाइव क्लास की नोटिफिकेशन जे रई, ईद अगर निम्है हनी सब्सक्राइब नंदर, आ बारी नोटिफिकेशन बेल बटन जे रई, अइय्यन ऑल ननो चिओर, होले एका बारी हनी लाइव क्लास गे एन हनी सजोन, शेड्यूल सजोन, होले आ बेड़ा निमा गे नोटिफिकेशन बरओ कालो, होले निमा गे पता लगो कालो, एम मना लक्की रई। अन्नु एन ओन्टा कत्था इदिन बग्गे बओन एन हुरमी उल्ला माखा बकी एन 9 बजे ती अरा सेकंड सेशन एन 9:30 बजे ती क्लास ओरे नंदन एन। नन्ना प्रयास रई एंग्है। सन्नी सेशन जे रई 9 बजे ती, अरा एकाद लग्गी कि जरा कोहा मना ओंगी, अदिन एन 9:30 बजे ती ओरे नंदन। अरा इदी संगे संगे एन हुरमी एतवार गे एन MCQ Honey क्वेश्चन जे रई, ऑब्जेक्टिव क्वेश्चन रई, अदिगी क्वेश्चन सेट एन कमआ दरा अदिन हूँ रिलीज नंदन एन, लाइव क्लास नंदन एन। तो ई बग्गे एंग्है प्रयास ओन्टा टारगेट हिकदन के 9:30 बजे ती रोज पुना ओन्टा क्लास ननोन, अरा एतवार उल्ला मखले क्लाइंट के हूँ मने ऑनलाइन ऑब्जेक्टिव क्वेश्चन की हूँ प्रैक्टिस नन्तोन। इदी संगे संगे एंग्है अक्कुन जे सेशन चलरआ लक्की रई, इया नू जे नना लक्कदन क्लास उठी, अक्कुन आ चीज गे दिन बग्गे प्रयास नना लक्कदन, एकाद BA, IA, matric, फिर यानी इंटर, BA, MA नू बस्ताना टूड़ना मनी। एन्देरगे कि एंगा एन्ने लेखा लग्गी एंगा गे, पहें कि एका पोथी जे चाजरका रई, कुँड़ुख़ नू जे एका पोथी चाजरका रई, आ पोथी दिम सिलेबस नू रई। अरा नम्है कुँड़ुख़ नू अन्ने लेखा हूँ बग्गे मल्ला। ख़ने जो एका चाजका पुथी रई आदिन सिलेबस नू, तो सिलेबस ता कत्था दिम एन हुरमी ती ओरे नू नना लक्कादन। इदी ती नन्ना ती मनी काली कि सिलेबस हूँ कवर मना लक्की रई, अरा पुना पुना पुथी हूँ बरते का लक्की रई। तो अन्ने लेखा धीरे धीरे एकादी जब मुंजरो कालो, फिर धीरे धीरे सजते कालो। तो पहें उल्ला रोज रोज ननोन, होले अन्ने लेखा उन्दुल मुंजरते कालो, अज्जुकी बेंदते हूँ कालो। तो लेगे अन्ती इन्ना ता खीरी गही कत्था नन्दन एन। इन्ना जे खीरी रई, इदी गही नामे रई दूलो। ठीक है, ई खीरी गही टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर डॉक्टर नारायण भगत। ई सरस डोरंडा कॉलेज नू प्रोफेसर रअदस, अजगो ता कुँड़ुख़ डिपार्टमेंट गही एचओडी रअदस। ठीक रई। ई बे कत्था दूलो जे रई ओन्टा मुक्का गही नामे रई, एकादी गही बेंजा मनी, अदी गही दिम खीरी रई कि आद ससुराल नू काली दरा अदी संगे एन्देर नलख मनी, एन्देर सस्सइत मनी, ई कत्था दिम इया नू तेंगका रई। एकदम फिल्मी स्टाइल दिम लेखा दिम रई, फिल्म नू एकासे मनी कि मने अन्ने लेखा कत्था, अन्ने लेखा दिम कत्था रई। ई दूलो गही जे बेंजा मनी, असन नाख भइयो रहचर। अइय्या नू ई हुरमी ती सन्नी रहचा। हुरमी ती सन्नी भइयोस गही आली रहचा ईद। एड़पा नू नलख गुट्ठी नन्ना तो दूलो बहुत बढ़िया कोड़े आली रहचा ईद। पंखराज अरा लेखा दिम होशियार रहचा ईद। एकअम नलख नना लगिया, चाड़े चाड़े नना लगिया, हुरमी चीज। बात बोली नू हूँ कोड़े रहचा ईद। ती कत्था जे विचार उठे चा, आद हूँ कोड़े रहचा। पहें एन्देर मना लगिया कि गोतनीर इदिन मल पसंदा लगियर। मना ओंगी एन्दरा गे कत्था मंजकी मनो, मल तेंगा ओंगदन। एका बारी गोतनीर इदिन केबोर, तुप्पोर, हीड़ोर, तुक्का ओथरा बेद्दा लगियर। पता नहीं एन्देर कत्था रई। अरा आर गे ईद कोड़े मल लगा लगिया दूलो। हालांकि दूलो बढ़िया आली रहचा आद, कत्था हूँ कोड़े ती नना लगिया, आद होरमारिन ख़ोंड़ा बेद्दा लगिया। होरमार संगे बढ़िया बात विचार नना लगिया, ख़द्दर गुट्ठिन हूँ एरा लगिया बढ़िया से। पहें गोतनीर इदिन पसंद मल नना लगिया। ख़ने गोतनीर इदी गे दुख चिआ बेद्दा लगियर हुरमी उल्ला। हुरमी उल्ला दुख दिम, दुखे दुख ननोर गुट्ठी हुरमी चीज। काला दरा सर शिकायत हूँ नना लगियर हनी पद्दा खेप्पा नू, तो होरमर हूँ एड़पा पद्दा खेप्पा ता आलर हूँ इदी ती थोड़ा सा गेच्छम रआ लगियर गुट्ठी। दूलोन ख़ाड़ना गे नलख नना लगियर। एकासे ईद अम्मो अंदरा कालोर, होले अम्मो अंदरा काला लगिया दूलो, कुबी ती, होले आलर संगे कत्था गुट्ठी मल ननोर, गेच्छा गेच्छा दिम कालोर बरोर। एन्ने लेखा मना लगिया। ती दूलो संगे फिर दूलो मल मेना लगिया कि भाई अच्छा लगे, नन्ना तो नन्ना, एन्देर ननोन। अरा दूलो संगे निकर ओक्का एला मल बेद्दा लगिया। एन्ने लेखा लग्गी कि बाप रे बाप, एन्दरा के ढेर उल्ला तो एमची मल रई दूलो। एकासे चाय लग्गी रे। एन्ने लेखा मना लगियर आलर। दूलो संग, फिर भी दूलो आद एन्ने लेखा मल कत्था मेना लगिया, एन्ने मल एरा लगिया, मल सहा लवा लगिया। एन्ने कत्था मल्ला कि दूलो एन्ने अन्ने एड़पा ती रहचा। दूलो जे रहचा, अदी गे नैहर जे रहचा, धनगर एड़पा रहचा। अरा दूलो गही एड़पा जे रहचा, ख़ाड़ आ पक्खे रहचा। ख़ाड़ ई पक्खे अदी गही ससुराल, ख़ाड़ आ पक्खे अदी गही ससुराल, नैहर रहचा। अदी गही ओन्टे गोना तंगड़ेस रहचस, सनका भई रहचस। आस हूँ धनगर आलस रहचस आस। एड़पा नू ओना मोख़ा गे एन्दरा गे हूँ कमी मल रहचा गुट्ठी। ढेर बढ़िया से ख़क्खरा काला लगिया। और ओन्टे कोना दीदी रई, बादरा तंगड़ेस हूँ ओन एड़ चंदो गुट्ठी नू बरआ काला लगियस। बरआ दरा तन दीदिन एरा लगियस। दरा एन्ने लेखा दुख ससैत एरा दरा आस गही जिया कोड़े मल लगा लगिया। ख़ने आस बआ लगियस कि दीदी, नीन इसन एन्देर नंदी, नीन उच्चा एंग्है एड़पा। मने एड़पा दिम उच्चा, नैहर उच्चा, असानी दी रअके। निंगा, नीन एकासे उज्जा बेद्दे, अन्नेंग उज्जके, अन्नेंग रअके। निंगा एकअम नलख, निंगा एकअम कत्थन निंगा पाबंदी मला रओ, निंगा एकासे उज्जा तुको अन्ने लेखा, नीन इसन अमा रअय। एन्देरगे आस एरा लगियस, इसन तो होरमर हनी दुखे ढेर बग्गे रई, अरे, इदिन मल नना चिआ लगे, अदिन मल नना चिआ लगे, बड़ा सब नती, आस कोड़े मल लगिया। ख़ने दूलो जे रहचा आद बाचा, मला, एंगन तो इसन बेंजकादत तइकरदत, तो एन इजगो दिम एड़पा मंजा केरा, इसानी दिम एड़पा मंजा केरा। एन इसानी दिम रओन एन। एन इजगो ती मला कालोन। ख़ने बालकिस का अरे निंग्है इसन एन्ने लेखा एकासे उज्जे उठे। अरे धर्मेस इसन तइयस चिच्चस तो उज्जना तो मनो दिम कालो, उज्जना खेअना इसानी मनो कालो। तो बालकिस तंगड़ेस उठी तो एन्ने लेखा मला तो एन्दरा बओस तंगड़ेस। चले काला लगिस। पहें आस जोक जोक उल्ला नू काला बरआ लगिस, ढेर उल्ला मंजा केरा तो फिर ढेर ढेर उल्ला नू बरआ काला लगिस। ई एन्ने लेखा नलख मन्ना ती दिम, दू लोग एन्ने लेखा नलख मना सत, मना तो होरमा खाड़ा बेद्दा लगियर, होरमा ने एकदम परा दी ती करारा लगियर उठी। तो होरमर गही नलख एक बार एन्दरा मंजा, होरमर गही सर शिकायत एन्ते होरमर बआ हेलरर, ई दू लो जे रई, ई डायन बिसाही आली हिके। अदी ती जे ईर्षा नन्ना ही कारण रहचा एन्दरा कि दू लो जे एड़पा नू नलख नना लगियर, मला तो बरकत मंजा केरकी रहचा एड़पा नू, हुरमी चीज नू, हर चीज नू बरकत मंजा केरकी रहचा। इबड़ा सब बर्दाश्त मना लगिया पद्दियर गही। तो आर बाचर के मतलब दू लो जे डायन बिसाही रई, पद्दा खेप्पा ता जे ख़द्दर गही नड़े उठी बरी काली, तबियत खराब मनी काली, इया नू दू लो गही नजर रई। एन्ने लेखा ने आर मना लगियर आलर उठी, कि दू लो कालो, होले ता ख़द्दर बगारिन, हन कुल्लोर चोर किचरी गुट्ठी ती। कि मला मला, इदी गही नजर इया नू मला, मला एथरना चाहिए। नजर एथरो कालो, होले दू लो गही नजर लगो कालो, होले ख़द्दर गही तबियत खराब मनो कालो। पर पंचायती मंजा, पर पंचायती मना हेलरा के भाई दू लो डायन बिसाही रई, डायन बिसाही अख़ी, इबड़ा सब ननी उठी। आलर रकम रकम गही तर्क वितर्क नना हेलरर उठी। दरा नन्ते नन्ते दू लो डायन बिसाही बाचा दी चिच्चर। तो बाचर के मला मला, ख़ने फिर ओनमा बात तंग्है आलस बाचस के मला मला मला। ख़ने तंग्है आलस बाचा, एरा, ओन्टे नलख नना। या ई निंग्है मुक्का नीन इजगो ती होआ काला, एकसानी अम्बा चिआ नीन। ई मुक्का नू ई ओथरा चिआ इजगो ती, या पिटा चिआ। आ मला हन होय काले, होले ए इजगो ती पद्दियर गुट्ठी लौर पसोदर पिटो चोरी दिन। बढ़िया मनो, दव मनो, नीन इदिन नी ख़ैन होआ दरा नीन चले काला। तंग्है आलस हूँ ढेर दुखे लग्गिया केरा। दे ननोन भे, एन ख़ैन तो होरमा पिटा बेद्दनर उठी। अरा आलर कत्था मेना मेना आस गही जिया नू उचकुल मना हेलरा उठी, एन्देर ननोन। तो आस, अच्छा, ठीक रई, होचस केरस। एन्देर ननोन भे, इसन इयोन होले पद्दियर तो पिटोर चोर एन ख़ैन। आ पद्दियर पिटोर तो पिटोर, एमन हूँ पिटोर चोर। उज्जा तो मला चोर पद्दियर, पद्दा बोंदर एकसन कालोन। ख़ने आस दू लोन कत्था उठे बाचा दरा एकासे बहलाचा फुरलासा दरा होचस केरस। होचस केरस, होचस के ढेर उल्ला ती यानी मने तो बेंजा मंजा ते नैहर ती बच्चा ससुराल, ससुराल ती फिर एकला अंकी हूँ आद नैहर मला केरकी रहचा। ख़ने खाड़ा पक्खे दिम रई नैहर रहचा, ख़ने होचस केरस। होचस केरा रोन मने परतम मइय्याँ ओन्टा, मने खाड़ किन, खाड़ तरा दिम मेच्छा रहचा परता, असन होचस केरस। दरा अजगो ती दिम, आस अजगो ती एथरा लगिया नैहर गे पद्दा एथरा लगिया दिगी। ख़ने आस एन्देर नंजस दू लोन एदा लगिस, हाँ कट्टना रे एन्ने लेखा बान कत्था उठिन बाते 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 इज्जका रहचस कत्था उठिन लगिस। दू लोन ख़ोख़ा ती तुक्कियस चिच्चस। तुक्कियस मझी खाड़ नू खतरा केरा। अम्मो एकस काला लक्की रई, दू लो अन्नेम काला लक्की रई, मुनुखते काला लक्की रई। ओन्द एंड़ मील लेखा गेच्छा चले केरा दू लो। तो तंग्है आलस गे लग्गिया कि दू लो मुनखा केरा, मुनखा दरा केच्चा केरा। तंग्है आलस एड़पा बरचस केरस। तंग्है आलस गे तो चले बरचस। पहें दू लो तो उबुक डुबुक, उबुक डुबुक मना लगिया। तो काते काते कसन खाड़ तरा नू ओन्टा मजबूत ले ओन्टा घासी धर्रा केरा। आ घासिन धरचकी रई, धरचकी रई, उबुक डुबुक मना लक्की रई। आ बेड़ा नू दिम पद्दा ता आलर उठी रहचर उठी। ख़ल्ल उखड़ी नलख नंजका मनो एन्दरा के। तो बरचर उत्ते हन्नी खाड़ नू बरचर उठी, खेड्ड उठी नोड़रा उठी गे, एमा खजरा गे, एन्ने लेखा बरचर उठी। ख़ने आर एरनर के अरे, ओन्टा मुक्का तो उबुक डुबुक मना लक्की रई। बोंगते बोंगते होरमा केरर अदिन बछाबाचर अदिन। धुरंधरर। किचरी तिचरी हुरमी हन्नी मंजा केरकी चा, डबचर उठी, किचरी उठी, चिच्चर उठी। दरा दुलोन उइयर, अदी ख़ोख़ा नू दुलो की मेंजर उठी भया, कि नीन एकासे नी एनु अम्मु नू ख़ाड़ नू खतरकी रअदी, नीन एन्ने लेखा एकासे निंगा सैत मना लगी रई। ख़ने दुलो तंग्है ख़ीरिन तेंगिया चिच्चा हुरमी। कि भाई एंग्है संगे एन्देर मंजकी रई। ख़ने बाचर कि अच्छा ठीक है, तबे तो ठीक रई, तो ख़च्चर केरका तंग्है एड़पा नू उठी नू उइयर उठी। दरा एकासे थोड़ा सा ठीक ठाक मंजा गुट्ठी जरा सा जोकुल्ला नू। तो फिर दुलोन समझाचर उठी कि एरा नीन तो कोड़े मंजकी केरकी रअदी। ओन्टा नलख नना नीन, नीन निंगड़ी सुसन चले काला, नीन नैहर चले काला। नीन नैहर पद्दा नू चले काला, असन नू रअके, नीन ससुराल काले होले निंगन पिटोर चोर। एन्ने हूँ निंग्है आलस तो पिटा दिम बेद्दा लगियस। तो कोड़े मनो के नीन एड़पा चले काला, नैहर चले काल के, असन निंगड़ो सने रअके, एन कोई दिक्कत मल्ला। तो होरमर बाचर ठीक है, और बाचर का ठीक है, ठीक कोड़े मंजा दिम केरकी चा, जोकुल्ला नू कोड़े मंजा केरकी चा, हना तैयारी नंजर। पहें दुलो एन्ने लेखा मला मना लगिया। दुलो बाचा कि अरे, एंग्है तो एड़पा तो एकसन रई मनो दिम। एंग्है धर्मे पिटना गे नलख एन्दरा रई, एकला पिटना मनो धर्मेस गे एंगन पिटो चोस। आस एंगन बछवाचस तो आस गे दिम मर्जी रई। आर ई कत्थन ने बाचा तो होरमर गे जरा से खिस लगे के, समझा लक्कादन इदिन, अरे इदिन एन्दरा समझारा लक्की रई। एन्ने बाचा काला नैहर ती भी ससुराल गे गुनगान गे भी धर्मेस गे पिटना बछवान रहचा ख़ने बछरकन केरकन। ना बाचा, ठीक रई बे, निंगा जे नन्ना रई नना। अजगो तो उरखा केरा दुलो दरा ईद नैहर काना गे अड्डा नू ईद चले केरा ससुराल। ससुराल केरा, ससुराल नू जे जोकुल्ला जे रहचा तरा, मुनखे दरा, ख़ाड़ नू मुनखे दरा, अदी पखे जे रहचा, आ उल्ला गुट्ठी, माने ससुराल ती जे उल्ला गेच्छा रहचा, आ उल्ला ससुराल नू बरकत दिम मुंजरा केरा। हुरमी चीज उल्टेंग मना हेलरा उठी। काम पूरा खुर्जी उठी दिम गटरा उठी हेलरा। हुरमी चीज, हुरमी चीज। होरमर अख़चर केरर के रे, एम दुलोन तैकम, तो एम्है खुर्जी हूँ चले केरा। जब बरकत रई, आद हूँ चले केरकी रई। तो होरमर गे अख़चर केरर के मला दुलो रहचा ख़ने एमा गे बरकत रहचा। पहें दुलो बरचा, ख़ने आलर एन्दरा हूँ मला बाचर उठी, दुलो हूँ एन्दरा मला बाचा, जोकुल्ला रआ हेलरर, तंग्है आलस गे ढेर अफसोस मना हेलरा, कि भाई, एन्ने लेखा एन्देर नंजकन उठी, एन्दरा मनो मला मनो, एन्ने लेखा एंगा नलख मला नन्ना चाहिए। ये बात तंग्है आलस हूँ बआ हेलरस। पहें रहते रहते आस गे हूँ जिया किर्रिया केरा, एड़पा ता आलर गे हूँ जिया किर्रिया केरा। फिर दुलो सुखे ती रआ हेलरा। हुरमी चीज कोड़े मंजा केरा। सुखद अंत मंजा केरा। इदिन खीरी नू रई कि ओन्टा आली तंग्है कोड़े जिया ती होरमारिन हूँ कोड़े नना ओंगी। इदिन ई खीरी नू तेंगका रई। खीरी इसन मुंजरी काली। इया नू क्वेश्चन जे मनी, इया नू मनी कि एन्दरा बओन, दुलो गे नैहर एकातर रहचा, दुलो गे नैहर खाड़ा पक्खे रहचा। दुलो गे हनी गोतनी बगरा दिन हनी एकासे बआ लगिया, तो कोड़े बआ लगिया, मल कोड़े बआ लगिया, केबा तुप्पा लगिया, एन्ने लेखा क्वेश्चन बरई। दुलो गे नैहर हनी धनगर एड़पा रहचा, तो हाँ, दुलो गे एड़पा धनगर लेखा। दुलो एकासे आली रहचा, कोड़े आली रहचा, पंखराज अरा होशियार रहचा, एन्ने लेखा कत्था मना ओंगी। दुलो गही टूड़ुस डॉक्टर नारायण भगत। इन्ना इजगुन इदी मुंजदन अन्ती, नेला नाम ख़क्खरोत पुना खीरी संगे 9:30 PM, 9:30 बजे माख़ा नाम ख़क्खरोत। आ गूटी होरमारिन दव माख़ा। लगे अन्ती दव माख़ा होरमारिन।